तालको वारा लॻ ॻोठ दिलमुराद खोसो जो ऐं हिन वक़्तु दुबई जी महबूब नगरी मां प्यारो दोस्त शाइर सलीम हुसैन खोसो पंहिंजे बेवफ़ा पिरीअ खे मयारो ॾींदे ऐं परदेस जा सूर सारींदे लिखे थो। हा राजा भाई ज़िंदगी बि केॾी न अजीब आहे, कॾहिं कॾहिं हज़ारें ख़ुशियूं खणी ईंदी आहे त कॾहिं एतिरा ग़म ॾींदी आहे जो माण्हू जीअण चाहींदो आहे तॾहिं बि जी नाहे सघंदो। हा राजा भाउ, अव्हांजे आवाज़ में बहितरीन तहरीरूं यादूं ॿुधंदा रहंदा आहियूं प्रोग्रामनि में। अॼु दिलि चयो त पेन ऐं पनो खणी कुझु पंहिंजे अंदर जा अहसास लिखिजनि, उहे अहसास जेके हिन दिलि में दफ़न थियल आहिनि। असीं परदेसी माण्हू पंहिंजे देश खां, पंहिंजे ॻोठ खां, पंहिंजे शहर खां परे परदेस में ज़िंदगी कीअं पिया गुज़ारियूं, इहो हिकिड़ो परदेसी ॿुधाए सघे थो, जेको परदेस में रहे थो, जेको जॾहिं बि कमुकार करे सॼे ॾींहं जी थकावट शाम जो जॾहिं पंहिंजे बिस्तरे ते लेटंदो आहे त हुनखे यादगिरियूं वराए वेंदियूं आहिनि। बिल्कुलु ईअं ई ऐं परदेसी माण्हू पंहिंजे प्यारनि जूं यादगिरियूं सहेड़े, दोस्तनि जी यादगिरियूं सहेड़े जॾहिं बि सारींदो आहियां त उदास थी वेंदो आहियां। उहे ॾींहं यादि ईंदा आहिनि जॾहिं हुन प्यारे पिरीअ सां दिलि लॻी हुई ऐं आउं हुनजो दीवानो हुअसि, हुनजो नालो एस लिखंदो हुअसि। मुंहिंजे हथ तिरीअ ते सदाईं हुनजो नालो लिखियलु हूंदो हो ऐं कॾहिं कॾहिं त हूअ बि मेहंदीअ सां पंहिंजो नालो मुंहिंजी तिरीअ ते लिखंदी हुई ऐं आउं पंहिंजो नालो हुनजी हथ तिरीअ ते लिखंदो हुयसि। छा त मोहबत जा ॾींहं हुया, चांडोकी रातियूं, महबूबी मुलाक़ातियूं। बसि राजा भाउ ख़बर नाहे छाजे करे हीउ ज़ालिम ज़मानो ॿिनि प्यार करण वारनि खे जुदा करे छॾींदो आहे। माण्हू अलाए छो साड़ सड़िया कंहिंजे प्यार ते छो सड़ंदा आहिनि। हुननि खे इहा ख़बर नाहे त प्यार त पाक जज़्बो हूंदो आहे, मोहबत कई नाहे वेंदी, मोहबत त थी वेंदी आहे। भला मूं बि मोहबत कई त हुन में कहिड़ो ॾोह थी पियो। हा बसि ईअं ई ज़ालिमनि असांजो पिरीं असां खां जुदा करे छॾियो। हाणे हुन एस खे बेवफ़ा चवां या ज़माने खे मयारो ॾियां या क़िस्मत जूं लकीरूं मुंहुं मटाए वियूं उन्हनि खे मयारो ॾियां। बसि मयारूं ॾिजनि त कंहिंखे ॾिजनि। कंहिं शाइर चयो आहे त मुर्क चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। मुर्क चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। को सुकून जो ॾस ॾियो बेचैन आहियां साथियो, को सुकून जो ॾस ॾियो बेचैन आहियां साथियो। बेक़रार ही दिलि खणी दर दर पियो रुलंदो वतां। घाव सो आ घाव कहिड़ो जो न ॾे पीड़ाओ का, दर्द जी हावी अंदर में कीअं ॾिस पचंदो वतां। समुंड तुंहिंजी यादि जो उथली पियो नेणनि मंझां, यादगिरियुनि जे भंवर में रोज़ थो ॿुॾंदो वतां। हाल मोहरम नाहे सागर, जग मुनाफ़िक़ आहे सारो, पाप नगरीअ में संभाले पाण खे हलंदो वतां। मुर्क चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। हा मुंहिंजा प्यारा राजा, दुनिया खे कहिड़ी ख़बर त ही सलीम हुसैन खोसो केॾा दर्द खणी जीए पियो। बसि जॾहिं बि उदास थी वेंदो आहियां त दुबई में मुंहिंजा प्यारा साबिर खोसो, हबीब खोसो,
शाहिद खोसो ऐं पाकिस्तान में प्यारे सनाउल्ला सां फ़ोन ते हाल अहिवाल थींदो आहे त उहे दिलासा ॾींदा आहिनि त अदा सलीम भाउ हीअ दुनिया बेवफ़ा अथई कंहिंखे अहिड़ो यादि न कंदो कर। हिते हर माण्हू पंहिंजे मतिलब सां मतिलबु रखे थो। तूं हाणे हुनखे विसारे छॾ। पर उन्हनि खे कहिड़ी ख़बर त जेके दिलनि में घर करे वेंदा आहिनि उहे विसरी न आहिनि सघंदा। उन बेवफ़ा एस त शादी करे पंहिंजी ज़िंदगी ठाहे छॾी, पर उन एस खे ख़बर न आहे त को राहुनि में रुली वियो, को देस खां परदेस दरबदर थी वियो ऐं हुनखे इहा बि ख़बर न आहे तां अॼु बि जॾहिं शाम लड़ंदी आहे तॾहिं हुन जूं यादगिरियूं संभारे तन्हाईअ में वेही लुड़क हारींदो आहियां, हुनखे सारींदो आहियां। सांझ सां को दीप ॿारे छॾ पहिरीं, वक़्तु घारियल खे विसारे छॾ पहिरीं। सांझ सां को दीप ॿारे छॾ पहिरीं, वक़्तु घारियल खे विसारे छॾ पहिरीं। साह जी तकलीफ़ में थींदी कमी, थोरो मुर्की निहारे छॾ पहिरीं। अॼु अची दीदार तुंहिंजो मां कंदुसि, रूप तूं पंहिंजो निखारे छॾ पहिरीं। केरु हथ त कोन ॾींदो आहे हिते, जीअं बि गुज़रे तीअं गुज़ारे छॾ पहिरीं। दर्द जे आगोश में जीवन रखियुमि, दर्द जे आगोश में जीवन रखियुमि, हाउ पंहिंजो हाणे ठारे छॾ पहिरीं। जे नथो तोखे वणा बहितर अथई, जे नथो तोखे वणा बहितर अथई, हाणे मूंखे पाण मारे छॾ पहिरीं। सांझ सां को दीप ॿारे छॾ पहिरीं, वक़्तु घारियल खे गुज़ारे ऐं विसारे छॾ पहिरीं। हा राजा भाउ, ही सलीम हुसैन खोसो अॼु बि परदेस में वेही पंहिंजे प्यारनि खे यादि कंदो आहे, दोस्तनि भाइरनि खे यादि कंदो आहे, घर भातियुनि खे यादि कंदो आहे। बसि ही वक़्त जो पंधु आहे ऐं ॾुखियो सुखियो वक़्तु गुज़री वेंदो, पर ही यादूं आहिनि जेके धिकारण सां बि दिलि मां निकिरी न आहिनि सघंदियूं। धणी दर दुआ आहे त रब पाक करे असांजा प्यारा सभई शाद हुजनि, आबाद हुजनि, गुलाब जे गुलनि वांगुरु टिणंदा रहनि।